20 बरिस पहले खाली 8 से शुरुआत भइल और तोहरा लोगन के प्रेम सद्भावना से अब 8 लाख के औकात भइल। भोजपुरिया माटी के सबसे एगो खास बात का बा जाने ले लोगो, केहू अनजान मनई भी मिल जाई, बहुत गुस्सा में भी होई, अपने परेशानी में होई, लेकिन जो मिली इतना मीठ बोली लोग कि वो एकदम से अपन दुख दुरापत भूल जाला। वो भूल जाला का हो का मर्दवार झराइल बड़ हो का भइल हम बानी ना, बस ओकर कुल दुख एकदम से भुला गई। हई मोहतानी बनी, इनकर नाव खष्ठी भी हो, इन्हीं के नाव मंगल चंडी भी हो, कृतिका से भी इन्हीं के संबंध वायह नाते कार्तिक महीना में पूजल जाली। 6 गो मुंह खडानन के भइल कहे से कि 6 गो कृतिका रहली। प्रसूतिका गृह में भी इन्हीं लइकन के छोट छोट लइकन के सौरी में उन्हन के प्राण के रक्षा करेली और सब कुछ इहे देली। सूरज से इनकर सीधा संबंध बा और रस से सीधा संबंध बा। हई गन्ना देखा तनी न, और कितना भी फल होखी भीतर रस होखी, छिलका में ना होखी। और हई गन्ना में देखी गांठ गांठ पोर पोर रसवे नु बा, पोर पोर। और ऊपर से जीवन दर्शन का संबंध बा सूरज। तो जब तक ताप ना होखी और जब तक रस ना होखी तब तक ओकरा बीच में जितना लोग जिए तक कुल मर जाई। बोले छठी मैया की। ए ना तो जीवन देवे वाली, सुख समृद्धि देवे वाली ई छठ मैया वाली। हम के बहुत सौभाग्य वाली बनी कि प्रभुनाथ राय जी के अथक परिश्रम से, निरंतर कईल परिश्रम के बाद ऐसा नजारा देखे के मिलता। और यह मंच के गरिमा दिन प्रतिदिन, वर्ष प्रतिवर्ष, दिन रात 4 गुनी 8 गुनी 20 गुनी 100 गुनी होकर हमार शुभकामना बा। सब के बधाई छठ मैया के, छठ पूजा के। और बधाई के साथ एगो छोट के गीत